अष्टोत्तरशतनामावलिपूजां समर्पयामि। ओं श्रीललितादेवी अष्टोत्तरशतनामावली। ओं ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। ललिताजलशृङ्गागमध्यस्थाय नमो नमः। हिमाचलमहावंशपावनाय नमो नमः। शङ्करार्धाङ्गसौन्दर्यशरीराय नमो नमः। लसन्मस्तस्वच्छविग्रहाय नमो नमः। महातिसौन्दर्यलावण्याय नमो नमः। शशाङ्कशेखरप्राणवल्लभाय नमः। ॐ सदा पञ्चदशात्मैकस्वरूपाय नमो नमः। वज्रमाणिक कटककिरीटाय नमो नमः। कस्तूरी तिलकोल्लासनिटलाय नमो नमः। भस्मरेकान्तकलसन्मस्तकाय नमो नमः। विकचाम्भोरुहदललोचनाय नमो नमः। शरच्छाम्बेय पुष्पाभनासिकाय नमो नमः। पद्मपाशाङ्कुशरसत्कराब्जाय नमो नमः। पद्मकैरवमन्दारसुमालिन्ये नमो नमः। सुवर्णकुम्भयुग्मावसुब्जाय नमो नमः। सुकुचाय नमो नमः। रमणीचतुर्बाहुसंयुक्ताय नमो नमः। कनकाङ्गदकेयूरभूषिताय नमो नमः। बृहत्सवर्णसौन्दर्यवसनाय नमो नमः। बृहन्नितपनिरस्थिताय नमो नमः। शचीमुख्यामरवधूसेविताय नमो नमः। लीलाकल्पितब्रह्माण्डमण्डलाय नमो नमः। अमृतादिमहाशक्तिसंवृताय नमो नमः। एकातपत्रसाम्राज्यसायकाय नमो नमः। सनकादिसमाराज्यपादुकाय नमो नमः। देवर्षिभिस्तूयमानवैभवाय नमो नमः। कलशोद्भवदुर्वासपूजिताय नमो नमः। मत्ते भोक्तषड्वक्त्रवत्सलाय नमो नमः। चक्रराजमहायन्त्रमहावद्यै नमो नमः। चिदग्निकुण्डसम्भूतसुदेहाय नमो नमः। शशाङ्कखण्डसंयुक्तमकुटाय नमो नमः। मत्तहंसवधूमन्दगमनाय नमो नमः। वन्दारुजनसन्दोहवन्दिताय नमो नमः। अन्तर्मुखजनानन्दफलदाय नमो नमः। पतिव्रताद्घनाभीष्टफलदाय नमो नमः। अव्याजकरुणापूरपूरिताय नमो नमः। नितान्तसच्चिदानन्दसंयुक्ताय नमो नमः। सहस्रसूरसंयुक्तः समस्तदेवधनुजप्रेरिकाय नमो नमः। समस्तहृदयाम्भोजनिलयाय नमो नमः। अनाहतमहापद्ममन्दिराय नमो नमः। सहस्रारसरोजातवासिताय नमो नमः। शेखरभक्तातिभञ्जनाय नमो नमः। भञ्जनाय सर्वोपाधिविनिर्मुक्तचैतन्याय नमो नमः। नामपारायणाभीष्टफलदाय नमो नमः। सृष्टिस्थितिरोधारसङ्कल्पाय नमो नमः। श्री षोडशाक्षरिमन्त्रमध्यदाय नमो नमः। नाद्यन्तस्वयंभूतदिव्यमूर्तये नमो नमः। भक्तहंसपरिमुख्यवियोगाय नमो नमः। मातृमण्डलसंयुक्तलब्धाय नमो नमः। भण्डदैत्यमहासत्त्वनाशनाय नमो नमः। क्रूरभण्डशिरच्छेदनिपुणाय नमो नमः। धात्राच्युत वृषभध्वजविज्ञानभावनाय नमो नमः। जन्ममृत्युजरारोगभञ्जनाय नमो नमः। विजयमुक्तविज्ञानसिद्धिदाय नमो नमः। श्रीलोचन अधेशदुष्टदञ्जसूदनाय नमो ग्रहण स्थविराय नमः। शान्ताय नमः। आघोराय नमः। मूढाय नमः। ऊर्ध्वरेस्य नमः। एकोत्राय नमः। अनेकोत्राय नमः। द्विनेत्राय नमः। त्रिनेत्राय नमः। द्विभुजाय नमः। षड्भुजाय नमः। अक्षमालाय नमः। कमण्डलधारिणे नमः। शूल्ये नमः। डमर्धारिणे नमः। शङ्खिने नमः। गदिने नमः। नये नमः। अवले नमः। रूपाय नमः। स्वरूपाय नमः। सराय नमः। संकर्षणवासवं गजिम्नां बुद्धान् पुरुषोत्तमनादर्शन् नारसिंहन् अच्युतान् जनार्दनाय नमः। उपेन्द्राय हरे नमः। हरे श्रीकृष्णाय नमः।
मुकुलाभरणं तमालमङ्गीकृताकल विभूतरपाङ्गलीला माङ्गल्यदासुमङ्गलदेवतायाः मुग्धा मुहुद्विदधति वदने मुरारेः प्रेमत्रपप्रणिहितानि तथागतानि मालादृशो मधुकरिव महोत्पलेया सामे श्रियं दिशसागरसम्भवायाः विश्वामरेन्द्रपदविभ्रमदानदक्षानन्दहेतु अधिकं मुरविद्विषोऽपि ईशन्निषीदतुमैक्षणमीक्षणार्था इन्दीवरोदरसहोदर इन्दिरायाः मिलिताक्षमधिगम्य मुदा मुकन्दमानन्दकन्दमनिमेषमनङ्गतन्त्रम् आकेकरस्थितकनीनिकपद्मनेत्रं भूज्ये भवेन्ममुभयङ्ग श्रीललिता शिवजोता श्रीगिरिनिलया गिरान्मया सर्वमङ्गला श्रीललिता शिवज्योति सर्वकामदा జగముల చిరునగవుల పరిపాలించే జనని అనయము మము కనికరమున కాపాడే జనని జగముల చిరునగవుల పరిపాలించే జనని అనయము మము కనికరమున కాపాడే జనని మనసే నీవశమై స్మరణే జీవనమై మనసే నీవశమై స్మరణే జీవనమై మాయని వరమీయవే పరమేశ్వరి మంగళనాయకి శ్రీలలిత సూర్యహారతి అందాలేలే చల్లని తల్లికి చంద్రహారతి రవ్వల తణుకుల కళలా జ్యోతుల కర్పూరహారతి సకల నిగమ వినుత చరణ శాశ్వత మంగళహారతి శ్రీలలిత శివజ్యోతి సర్వకామద శ్రీగిరి నిలయ గిరాన్మయ సర్వమంగళ శ్రీలలిత శివజ్యోతి सर्वकामदा नमः पार्वतीपते हर हर महादेव दिव्यानन्दकर्पूरनीराजनं समर्पयामि मङ्गलं वसुदेन्द्राय धनजय सार्वभौमाय मङ्गलं मङ्गलं वेद विजयमय तस्यामूर्तये पुंसां मोहनरूपाय पुण्यश्लोकाय मङ्गलं नमः पार्वतीपते हर हर महादेव